तो जय जोहार संगवारी हो, फिर से मोर नया व्लॉग में स्वागत है आप मन के। आज हमन आए हन देखे ला, यहाँ कई तरह के सजे हवय संगवारी हो। और देखत हा इहाँ ला बाहुबली वाले एकदम से रोल मारत इहाँ ला। ये जो दिखत हे तुमन ला बाहुबली सेट में चलत रहिस होही, अब ये एकदम से रोल चलत संगवारी हो। ये जो सामने में जो पीला वाले लुगरा पहिने वो पुष्पा के एकदम रोल मारत। पुष्पा, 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 ओ, शानदार संगवारी हो। देखा तो पुष्पा डांस करत आवत हे बेती ले, बहुत ही बढ़िया। वाह वाह, क्या एकदम स्लो मोशन के डांस चलत हे, खतरनाक वाले, वाह। पुष्पा उसकर मन के पूरा जतना सजे ओकर संगी मन पूरा ए मेर हवय संगवारी हो। देखत हो ये आगे भल्लाल देव और राजमाता शिवगामी देवी, जबरदस्त एंट्री कर शानदार एकदम से आथे, पर रथ में एकदम चमकत जैसे दिखत हे, ऐसे लगत कि बाहुबली सेट में हो तैसे लगत बहुत ही। तो हे संगवारी हो, कैसे लगिस तुम्हारा वीडियो बताहू। इतना अच्छा आप मन के लिए मैं मेहनत करे तो कुछ मोरो बर करो भाई। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़। आगे तुम्हारे पर इसने इसने अच्छा अच्छा वीडियो लानते रहूँ। तब तक अलविदा, गुड बाय, जय छत्तीसगढ़।